जेको मूंखे गिरफ़्तार कयो वियो ऐं पुलिस मूंखे खयो, जेको असांजी छोकिरियुनि खे खयो, उन्हनि खे हिन सरदार शाह सां मिलण बि कोन ॾिनो। उन माण्हू असांखे अॻुवाट चई विया आहिनि त माना ॻाल्हाइजो न साईं जे साम्हूं। ऐं जेको सरदार शाह साईं आयो त असांजे मथे हथ सवलो कोन रखियो, न असां सां सही ॻाल्हाइणो हो। जेको इहो ईअं मसइलो जेको हुननि जे घर वियो, हुननि सां मिली आयो, उहे बि उन्हनि जा ई माण्हू आहिनि। उन्हनि सां मिली आयो, उन ई अजरकूं पारायूं, उन्हनि ई नारा हया आहिनि, असां कोन हया आहिनि उन्हनि जा नारा। छो त असां सां गॾु जेके हुआ त असांखे ख़बर आहे त केरु हो असां सां गॾु। लाल माली साहब जेको आहे न सोलंकी, सरदार सोलंकी, उहो असां सां गॾु हो। राति जो असांखे उन्हनि ई विहारियो हुयो घर में। ऐं हू चई वियो सरदार शाह त मुंहिंजा माण्हू आहे, मुंहिंजे माण्हुनि छॾायो आहे, अव्हांखे विहारियो असांजे घर में। उहो त असांखे ख़बर आहे केरु असांखे विहारे वियो या केरु कोन विहारे वियो आहे। जेॾी महिल सरदार शाह वटि असांजा माण्हू विया, असां नियाणियूं वियूं हुईसीं, त तॾहिं असांजो फ़ैसिलो छो कोन कयो सरदार शाह? अॼु एतिरा ॾींहंनि खां पोइ आयो, पूरी सिंध थी वई आहे, उन खां पोइ आयो आहे त माना हीअ चइबो त अव्हांखे ॿियो प्लाट ॾींदोसि। प्लाट असांखे ॿियो छो खपे? असांखे को प्लाट कोन थो खपे हिन जो। असांखे खपे त असां इज़तूं कंहिंजे प्लाट ते वयूं, असांजे प्लाट ते वयूं, असांखे इहो ई खपे। कागर असांखे इन्हनि जा खपनि। ॿियो असांखे फ़ैसिलो असांखे को कोन थो खपे। फ़ैसिलो ईद खां पोइ छो? इज़तूं असांखे हींअर वयूं आहिनि। जॾहिं असांखे पुलिस में खणी विया तॾहिं किॾां वियो सरदार शाह? आमिर अली शाह वेठो हो, सरफराज अली शाह वेठो हो, उहे किॾां विया हुआ? पाण त वियो हली वियो, ॿिया त वेठा हुआ न, उनजा माण्हू हुआ न, उनजी पार्टी जा हुआ न, उहे छो कोन आया आहिनि अॼु तक? उन्हनि त असांखे पुछियो तक कोन्हे त छा आहे छा न आहे। असांखे इहो ई प्लाट खपे, इहो ई जंहिंमें असांजूं बेस्तियूं इज़तूं वयूं आहिनि असांजूं। ही नियाणियूं असांजूं नंढियूं नंढियूं केॾां वेंदियूं? ही असांजा नंढा नंढा ॿार असांजा केॾां वेंदा बाबा? ॾही दानी कुझु कोन विया। साईं आया असां, बाक़ी आया बेशक मञूं था, असांखे ॾेई त कुझु कोन विया न। छा वठी आया? गंदी वठी आया असांजा? असांजी नियाणियुनि लाइ गंदियूं वठी आया? हिकिड़ी गंदी कोन वठाई असांजी नियाणियुनि खे। कल साईं सरदार अली शाह आयो, जेको 5 मिंट बि असां न बीठो, बाक़ी असांजे घरनि मुखालिफ़ जेके उन जे घर वही उन सभिनी खे चए थो बाबा असीं अव्हां सां गॾु आहियूं। बाक़ी असांजे घर आयो 5 मिंट बि कोन वेठो, असांजी नियाणियुनि जे मथे ते गंदी बि कोन उॾाई। जेके बि हुआ मतिलबु हिकिड़ी लेडीस हुई, 4-5 मुंहिंजा पंहिंजा मर्द हुआ, हू पंहिंजूं अजरकूं खणी आया हुआ। असांजे लेडीज़ था हथनि में अजरकूं ॾेई ऐं उन जे हथनि सां चई हिन खे साईं खे पारायो। फिलहाल असांजूं मायूं अबो अचनि, न को पढ़ियल आहिनि न को ॿियूं। असां अजरकूं पारायूं, गुल बि उन जे पंहिंजे माण्हुनि उन जे मथे उछलाए, असां कोन उछलाए। असां त पैसा बि कोन न को उछलायूं।